जपाकुसुमसङ्कासम् कास्यपेयम् महोद्युतिम् तमोरिम् सर्वपापघ्नम् प्रणतोऽस्मि दिवाकरम् दधिशङ्खतुषाराभम् क्षीरोर्दार्णवसम्भवम् नमामि शिशिनम् सोमम् शम्भोर्मकुटभूषणम् धरणीगर्भसम्भूतम् विद्युत्कान्तिसमप्रभम् कुमारम् शक्तिहस्तन्तम् मङ्गलम् प्रणमाम्यहम् प्रियङ्गुकलिकास्यामम् रूपेण प्रतिमाबुधम् सौम्यम् सत्त्वगुणोपेतम् तम् बुधम् प्रणमाम्यहम् देवानाम् च ऋषीणाम् च गुरुम् काञ्चनसन्निभम् बुद्धिमन्तम् त्रिलोकेशम् तम् नमामि बृहस्पतिम् हिमकुन्दमृणालाभम् दैत्यानाम् परमम् गुरुम् सर्वशास्त्रप्रवक्तारम् भार्गवम् प्रणमाम्यहम् नीलाञ्जनसमाभासम् रविपुत्रम् यमाग्रजम् छायामार्ताण्डसम्भूतम् तम् नमामि शनैश्वर्यम् अर्धकायमहावीर्यम् चन्द्रादित्यविमर्धनम् सिंहिकागर्भसम्भूतम् तम् राहुम् प्रणमाम्यहम् फलासपुष्पसङ्काशम् तारकाग्रहमस्तकम् रौद्रम् रौद्रात्मकम् घोरम् तम् केतुम् प्रणमाम्यहम् आदित्याय च सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रस्य निभ्यश्च राहुवे केतवे नमः।